मोय तुहिन मन के परम प्रधान कर बारे गोटेक बात बताएक चाहून, जे पूरे दुनिया के अबदिन मन के जीवन के बदल देवत है। ये कोनो ऐसन बात ना लगे जे के कोई हर बना है। ये बाइबल ग्रंथ से है के जे परम प्रधान कर बाणी है के इकर लगिन ये सच्चा और विश्वास योग्य है के एगो है ईश्वरा है और वो परम प्रधान परम आत्मा है के। परम आत्मा कोनो भी व्यक्ति, आत्मा, धार्मिक गुरु, सरकार चाहे देवता से हो शक्तिशाली है जेकर अबदिन मन पूजा करें। वो शुरू से दोसर कोनो चीज होवे कर आगे से ही रहे। जब परमात्मा को चीज मन के रचे लगलक तो वो बस कहत रहे और सब रूप में आए गेलक। परमात्मा गो धरती में और सरग में सब चीज के बनालक। सरग में अपन आराधना और सेवा करे कर लगिन उगो सरग दूत मन के बनालक और उगो सब के बनालक जेके हमरे देखे सकीला। सूरज, चांद, तैरगन, धरती के सब गाछ वृक्ष और जानवर मन के, और आखिरी में उगो स्त्री और पुरुष के अपन रूपे बनालक। जखन परमात्मा गो उस सब के बनालक उ कहलक, सच्चे ई अनैत बेसा है। परमात्मा गो स्त्री और पुरुष के रहक लगिन एगो सुंदर बगीचा के देलक। ओमन रोज दिन संगे संगे चलत रहें और उकर से और एक दोसर से ओमन कर संबंध अद्भुत रहे। परम ईश्वर गो ओमन के बतालक कि ओमन बगीचा कर देखरेख करबें और सब चीज कर आनंद लेबें। ईश्वर गो ओमन के एगो खास हुकुम देलक। ओगो कहलक, तुहिन मन बगीचा कर कोनो भी गाछ कर फर खाएक सकल, पाहे तुहनी वो बगीचा कर बीचे एगो गाछ है जेके तुहनी खाएक नी सकल। अगर तुहनी उकर फर के खाबा तो तुहनी मोर जाबा। स्त्री और पुरुष कर संबंध ईश्वर से और एक दूसर कर संग एकदम बेस रहे। ईश्वर हमिन के ई लगिन बनालक कि हमिन इहे नियर संबंध उकर संग और एक दोसर कर संग रखे सकब। स्त्री और पुरुष कर संबंध ईश्वर और एक दोसर कर संग अद्भुत रहे। पहे का तुहिन के याद है वो सरगदूत जेके ईश्वर को बनाए रहे। उकर में एगो सरगदूत घमंडी हो गेलक। वो ईश्वर कर जैसन होए चाहत रहे और सरगदूत मन से ईश्वर कर जगह आपन आराधना करवाए चाहत रहे। पहे एके गो ईश्वर है जेकर आराधना करे चाहिए। इकर लगिन परमेश्वर गो उ आज्ञा नी माने वाला सरगदूत के सरक से निकलाए देलक और हमिन उ सरगदूत के शैतान कहल। परमेश्वर गो उस सब सरगदूत के भी सरक से निकलाए देलक जे उकर पीछे चलत रहें। ओमन बुरा और दुष्ट आत्मा रहें। एक दिन शैतान गो औरत के ओ गाछ के फर के खाए के ले भरमालक जेके मना कराल जाए रहे। उगो उकर से पूछलक, का परमेश्वर सच में कहलक कि तोय बगीचा के कोनो भी गाछ के फर के नहीं खाए सकबे? औरत गो कहलक, नहीं, हमरे कोनो भी गाछ के फर के खाए सकीला, एकला उके छोड़ के जे बगीचा के बीच में आहे। अगर हमरे उके खाब चाहे छुआब तो हमरे मोर जाब। पाहे शैतान गो उके बतालक, तोय नी मोरबे, पाहे तोय ईश्वर के समान हो जाबे। औरत गो शैतान कर बात सुनलक और फर के खाए देलक और वो अपन मरद के भी देलक और उहो खालक। ओ दिन वो दोनों जन पाप कर लें। जब भी हमरे ईश्वर के हुकुम मन के तोड़िल तो ओहे पाप ही के। ईश्वर धार्मिक और पवित्र ही के। जे बेरा हमरे ओकर हुकुम के तोड़ेल, सेखन ओके हमरे के दंड देवे के होएल। ईश्वर गो स्त्री और पुरुष के बगीचा से निकलाए देलक और ईश्वर केर संग ओ मनक रिश्ता जिंदगी केर लगिन टूट गेलक। ओ स्त्री और पुरुष केर जैसन हमरे सौब पाप कर ही ईश्वर केर संग हमिन कर रिश्ता टूट जाए है और पाप चलते हमरे के मोरे केर पीछे नरक में हमेशा हमेशा ले सजा भुगते होई। हमरे जिंदगी केर लगिन ईश्वर केर संग नी जिए सकब, जैसन हमरे बनाल जाए रही। का करल जाई? समय बीतते बीतते धरती में अब दिन मनकर गिनती बढ़ गेलक। भलेहु ऊ 100 भर पाप कर रहे, ईश्वर तभियो ओ मन से अनैत प्रेम करत रहे और ओ मन केर संग रिश्ता बनाए चाहत रहे। ईश्वर गो अपन एगो दास केर द्वारा अबदिन मन के 10 हुकुम देलक। याद करा, ईश्वर सिद्ध और पवित्र ही के, तो हमरे के भी ओकर संगे रहे के लगिन सिद्ध और पवित्र बने है। 10 हुकुम गो आबदीन मन के सिखालक कि ऊ ईश्वर और एक दूसर के संग बेस से कैसन रहे है। ओकर में कोनो हुकुम ऐसन रहे, दोसर देवता मन कर सेवा ना करा, अपन माय बाप कर आदर करबा, झूठ ना बोला, ना चोराबा, हत्या ना करबा, दूसरा कर चीज मन के लालच ना करबा, व्यभिचार ना करा। पाहे केव भी ई सब हुकुम के पालन नी करे पारलै। ईश्वर गो होवेक देलक कि जतेक बेर ओमन पाप करबें, ओमन के अपन पाप के माने होई और एगो बलि चढ़ाए होई, जे ओ मनक सजा के जगह के ले लेवी। ई बलिदान एगो शुद्ध जनवार कर लहू से पूरा होवेल। जेखन ओमन ओके बलि चढ़ात रहें, ओमन ईश्वर से बेनती करत रहें कि ओमन के क्षमा करोक और ओ जनवार ओकर जगह मोर जायक दे। सिर्फ लहू चुआयक से मनवा के पाप क्षमा हो सकेल। पाहे जैसन जैसन बेरा बीतते गेलक, ओ मन दिल से अपन पाप ले दुखी नहीं रहें। ओमन केर बलि चढ़ायक खाली रीति रिवाज बन गेलक। ईश्वर को कहलक कि बस बहुत बगरा बलिदान हो गेलक। अब दिन मन बूझ गेलें कि जानवर के बलि करेक नियम से ओमन अपने आप से ईश्वर के भिरे घूरे नी सकबे। का करल जाए? ईश्वर तभियो संसार के आपदिन मन से अनैत प्रेम करेला। ए लगिन सुपट बेरा में ईश्वर बेस गुरु यीशु के भेजलक कि अबदिन मन के दिखाई कि ऊ मन केर संग अपन रिश्ता फिर से का लेखे जोड़क सकी। बेस गुरु यीशु के है के? बेस गुरु यीशु ईश्वर कर एके गोटा बेटा है के। बेस गुरु यीशु एगो चक्रित करे वाला गुरु है के। अबदिन मन के ओकर बात सुने के लिए अनैत बेस लगत रहे, काले कि ओगो ओ मन के सिखालक कि ओमन ईश्वर ठिन कैसन घुरेक सकेन। बेस गुरु यीशु एगो शक्तिशाली चक्रित करेक वाला भी रहे। एक दिन अनैत बगरा अबदिन मन बेस गुरु यीशु के शिक्षा के पूरा दिन सुने के लिए आए रहे, काले कि अबदिन मन भूखे रहे। बेस गुरु यीशु गो 5 रोटी और 2 गो मछरी मन के लेलक, ओगो प्रार्थना करलक और उके अबदिन मन के बांटेक लगलक। ओ दिन 5000 से बगरा अबदिन मन के खियाए के अघवालक। बेस गुरु यीशु कर सामर्थ हमरे केर दरकार के पूरा कर सकेला। दोसर बेर बेस गुरु यीशु गो नौका से झील के ऊ पखारी गेलक। ओकर चेला मन भी संगे रहें। जब बेस गुरु यीशु सुतल रहे, एगो भयंकर आंधी आलक। बेसगुरु यीशु कर चेला मन ओके जगालें और कहलें, "गुरु, हमिन मोरेक वाला आही।" बेस गुरु यीशु खड़ा होय के आंधी और पानी के कहलक, "थैम जा।" हवा और पानी तुरथे थैम गेलक। बेस गुरु यीशु कर सामर्थ प्राकृतिक संसार से भी महान आहे। जब बेस गुरु यीशु झील के ऊ पखारी पहुंचलक तो ओके एगो बैरी अबदिन भेटालक, जे कबर में रहत रहे। ऊ ढेर बगरा दुष्ट आत्मा मन से जकड़ल रहे और ऊ अनैत डर डरुआ रहे। जब बेस गुरु यीशु उके देखलक, उगो ओकर से भी प्रेम करलक। उगो दुष्ट आत्मा के कहलक, "निकल जा।" ऊ दुष्टात्मा मन ऊ अबदिन के तुरथे छोड़ देलें और ऊ अबदिन कर दिमाग ठीक होय गेलक। बेसगुरु यीशु के सामर्थ्य दुष्ट आत्मा मन से महान है। कोनो और दिन प्रभु यीशु केर गोटेक भीरे कर संग बीमार रहे और ऊ मोर गेलक। तनिक दिन पाछे बेसगुरु यीशु अपन सांग कर कबर में आलक। जे बेरा ऊ देखलक कि ओकर सांग के कौन ठिना तोप रहे, तो बेसगुरु यीशु कांदे लगलक। बेसगुरु यीशु कबर केर भीरे गेलक और कहलक, "सांग, बाहरे आओ।" ओकर सांग कबर में से जीते निकल आलक। बेस गुरु यीशु कर सामर्थ्य मृत्यु से भी महान है। बेस गुरु गो ई सब चीज के करलक, काले कि ऊ हमरे से प्रेम करेल। ऊ चाहेल कि हम इन सब ईश्वर जगन घुर आऊब। बेस गुरु यीशु परमेश्वर केर बेटा रहे। वो अद्भुत गुरु और ओकर संगे शक्तिशाली चक्रित काम करेक वाला भी रहे और जेतेक झन ई धरती में जियन, ओकर में से एकला बेस गुरु यीशु है कहियो पाप नी कर रहे। एकला ओहे रहे जेहर पाप दंड के सजा योग्य नी समझाल गेलक। अनैत बगरा आबदिन मन यीशु से प्यार करत रहें, पाहें तनिक धर्मगुरु बेस गुरु यीशु से नफरत करत रहें। ओ मन ओके गिरफ्तार कर लें, ओके अदालत में ले गेलें और ओके मोराय कर फैसला कर लें। ओ मने बेस गुरु यीशु के एगो बड़का क्रूश में ठोक देलें। ओ मने ओकर हाथ और गोड़ में काटी ठोक देलें। जैसन ओके क्रूश ऊपरे ठोक देलें, ओकर कीमत कर खून जमीन ऊपरे गिरे लागलक और वो चिचियाते कहलक, "समाप्त हो गेलक।" बेस गुरु यीशु हैं आखिरी और सिद्ध बलिदान होलक। ईश्वर हमरे के प्यार करेल और उगो बेस गुरु यीशु के हमर जगह में मोरेक देलक। बेस गुरु यीशु गो हमरे कर पाप कर सजा के लेलक। एकला लहू चुआएक से हमरे केर पाप मन क्षमा होवेक सकेल। केखो हमरे कर पाप मन कर दाम देवेक पड़लक। बेस गुरु यीशु के ओ दिन मोरे कर पाछे ओकर संग मन ओकर पार्थिव देह के उठाए के सुरक्षित कबर में रख देलें। पाहे ये कहनी ऐसने खत्म नहीं हो जाए। एकर 3 दिन कर पाछे बेस गुरु यीशु मोरल में से जी उठलक और अनैत बगरा दिन तक अबदीन मन के दिस्तार देते रहे कि ऊ फिन जी गेलक है। उगो सिद्ध करलक कि ऊ ईश्वर केर बेटा है के। ओकर पाछे ऊ अपन बाप ठिन सरग में घोर गेलक। बेस गुरु यीशु गो हमर दंड के आपन ऊपरे ले लेलक और एखन हमिन के गोटेक डहर देलक, जेकर से हमिन ईश्वर केर भीरे घुर आओब। एकला ओहे हमिन के ईश्वर ठिना घुरे कर डहर दिखाए सकेल। जखन बेस गुरु यीशु धरती में रहे, वो एगो कहनी सुनालक। एगो जवान छोड़ा अपन बाप से कहलक कि संपत्ति से मोके मोर हिस्सा के दे दे। वो जवान छोड़ा दुरिया राय चल गेलक और वो अपन रुपया हाड़ी दारू, ताश जुहा में उड़ाए देलक। जब वो सौब के उड़ाए देलक, तो ओके सौब से घटिया काम, सुअर चराए कर काम मिललक। एक दिन ओके होश आलक। वो सोचलक कि मोर बाप के घर में कतई कमियां हैं, उमन ठीना खाए के लिए पूरा है और मोय हिया भूखे मोरात हूँ। मोय अपन बाप के घर में घुर जाबो और कहबू कि बाप, मोय सरग और तोर विरुद्ध पाप कर हूँ। एखन तोर बेटा कहाय कर योग्य नखो। दया कैर के मोके एगो धंगार लेखे रख ले। तले उ उठ के अपन बाप ठिन गेलक। पाहे जखन वो एकदम दुरियाहे रहे, ओकर बाप गो ओके देखलक और दया से भर गेलक। वो अपन बेटा ठिन कूद गेलक और ओके पोटराय लेलक और ओके चुमा करलक। बेटा गो बाप से कहलक, बाप, मोय सरग और तोर विरुद्ध पाप कर हूँ। मोय एखन तोर बेटा काहे कर योग्य नखो। पाहे बाप गो अपन दास से कहलक, जल्दी से सौब से बेस लुगा लाना और इके पिंधाए देवा। एकर आंगरी में एगो अंगठी पिंधावा और एकर गोड़ में जूता पिंधावा। आवा, हमिन भोज करब और खुशी मनाब, काले कि मोर ई बेटा हेराए जाए रहे और एखन भेटाए गेलक। हमनी ई जवान बेटा लेके आही, हमिन सौब पाप करही और हमरे पिता ईश्वर से दुरिया आही। पाहे ई बेटा लेखे हमिन ईश्वर केर भीरे आवेक सकिल। हमरे के अपन पाप मन लगिन क्षमा मांगे चाही और ईश्वर भीरे घुर आवेक चाही। वो चाहेल कि हमरे ऐसन जिंदगी के पाप जे ओकर छुआ होय कर चलते मिलेल। बेस गुरु यीशु गो कहलक कि डहर, सच्चाई और जीवन मोहे ही को। मोर बेगार केहो हर पिता ईश्वर ठिन नी जायक सकेल। का तोहरे चाहल कि बेस गुरु यीशु तोहरे के ईश्वर ठिन ले चलोक? एकला बेस गुरु यीशु हमिन के ईश्वर कर भीरे ले जायक सकेला। ईश्वर कर भीरे जायक ले तोके मानेक होई कि तोय ओकर विरुद्ध पाप करहीस। तोके विश्वास करेक होई कि प्रभु यीशु तोर पाप कर लगिन मर गेलक और तोर दंड के अपन ऊपरे ले लेलक। ईश्वर से विनती करा कि ओ तोर पाप के क्षमा करी। तोके बेस गुरु यीशु में है विश्वास रखेक होई कि ओ तोके घुराए लानी और ईश्वर बाप के छुआ होए कर नाते तोके अनंत जीवन देवी। ई बेरा से तोके बेस गुरु यीशु के तोर नवा मालिक और गुरु माइन के ओकर पीछे चले होई। बाइबल कहेला, ईश्वर को संसार से ऐसन प्रेम करलक कि ऊ अपन एके गोटा बेटा के दे देलक कि जे के हो ओकर ऊपरे विश्वास करी वो नाश नहीं होवी, पाहे अनंत जीवन पावी। ओ जवान छोड़ा गो अपन बाप ठिन घुर आवक बेरा जैसन करलक, वैसने तोय भी ईश्वर ठिना ई कहते जायक सकिसला, ईश्वर मोय जानोन कि तोय मोर से प्रेम करीस। मोय तोर विरुद्ध पाप कर हूँ और माफी चाहोन। मोय बेस गुरु यीशु में विश्वास करोन कि ऊ अपन पूरा बलिदान से मोर दंड के ले लेलक। ईश्वर कृपा कर के मोके क्षमा कर। मोय मान लेवत हो कि बेस गुरु यीशु मोर मालिक है और मोय एखन से जिंदगी तुलुक ओकर हुकुम के पालन करबू। धन्यवाद मालिक, काले की तोय मोके अपन छुआ मान के नवा और अनंत जीवन देले। काले नहीं तोय ओके एखने एहे बेरा बोलाओ। अगर तोय सचे में ईश्वर के बोलाबे तो एखन तोय ईश्वर कर बेटा जिंदगी ले हो जाबे। ईश्वर चाहेला कि तोय दूसरा मन के भी बताओ कि तोय ओकर बेटा है किस। ईश्वर कर योजना एकला तोके नहीं, पाहे तोर से तोर परिवार और संग मन के हो अपन भेरे लाने आहे, जेकर से कि ओ मन का रिश्ता ईश्वर और एक दूसर के संग दोबारा बन सकोक। तोय के जानिस जेके ई कहानी के सुने कर दरकार है।